मैं कहीं ओडू, तू अपणो काम कर। अरे खांडेराव परी। हाँ मुसाफिर जी, बोलिए। मेरा दिल तेरे ऊपर आ गया। के? मेरा दिल तेरे ऊपर आ गया। दिल? हाँ। मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी कोई आण की चीज हो करे? तो दिल कोई आण की चीज होया करे? दिल आने का मतलब आपसे प्यार हो गया, I love you. ओहो, इन्हें प्यार हो गया मेरे तो अंग्रेज। फिर हाँ। के करेगा प्यार हो गया तो? तेरे साथ शादी करूंगा। शादी करेगा? हाँ। ताऊ देख, आए इसने 5 मिनट ना हुए, इबी दे दियो ना बन्नो। और के देगी? मैं तेरे को जानती नहीं, पहचानती नहीं। जान ले। जनवाओ। पहचान ले। पछनवाओ। तेरी इस नगरी का नाम बता। इस नगरी का नाम है तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। श्याम धाम की छोरी कौन? रतन कौर। रतन कौर का बटेऊ धणी कौन? उसका अभी थोड़े दिन पहले ब्याह हुआ कोई वीर विक्रमाजीत से। मैं ही सूं वो। अच्छा, तू वीर विक्रमाजीत मेरा नाम है। तू ही सै के वीर विक्रमाजीत? हाँ। पर तेरा तो रतन कौर गैल ब्याह हो लिया, मेरे कने के बैंगन लेण आया है तू? अरे हम राजा आदमी हैं, चाहे दोस्त से ब्याह कर ले। अरे मैं ऐसे किसी मूर्ख के साथ विवाह नहीं करती। बात सुन। हाँ, हाँ। मूर्ख कोन्या। के सै? ज्ञानी सूं। ज्ञानी है? हाँ। ज्ञान की परीक्षा दे देगा? क्यूकर लेगी? सवाल बूझूंगी। ये सवाल और मैं जवाब दूंगा, बढ़िया लगे तम ताली बजा के जवाब देना, ठीक है? आ जाओ। सुनिए। हेर पीठ फेर के क्यों? भाज गए। न्यू बोली रे पीठ फेर के भाज गए। आड़े माणस आए जो बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। ओ पीठ फेर के भाज गए, आड़े माणस आए जो बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। हाय। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़को। कोई रागणी देखणे की हो, कोई छोरी हो, एक ढूंगा मार दे, जी सा आ जा है। अर कोई रागणी सुणन की हो, कोई बढ़िया बोल मिल जाए तो आए हो जा है। लोगो, लक्ष्मी चंद की रागणी है, एक एक बोल किताबां में कोन्या, सत्संग में सै। सवाल और जवाब सुणे, कड़े ते काढ़ के लाया, सुणिए। हे रे कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन रात ने सब घर जावे, होया सवेरा आवण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? लोगो, सूर्य देवता। बिल्कुल ठीक। सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे, हाँ। हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले। झल्लू होटल, झल्लू। अरे कौन पखेरू बिना पंख का? निक्की। कौन सै बिन काल बता दे? कौन सरोवर बिना नीर का? कौन वृक्ष बिन डाल बता दे? मैं उसकी गैल्या रे ब्याह करवा ल्यूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल ब्याह करवा ल्यूं, पूरे मेरे सवाल बता दे। एक बार बोल के बता, मैं पीछे चला गया। कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे? कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे? अरे मैं उसकी गैल्या ब्याह करवा ल्यूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। भाई जीव पखेरू बिना पंख का। न्यू क्यूकर? ये आत्मा पखेरू पक्षी के समान है। अच्छा। लोग कहते हैं ना, इसका प्राण पखेरू उड़ गया। उड़ गया। बिना पंख का पंछी है यो जीव। भाई जीव पखेरू बिना पंख का, नींद से बिन काल बता दूं। आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। हे रे कौन जगत में एक है और कौन जगत में दो? सुनिए, राम जगत में एक है। ठीक बात कहो तो ताली का आशीर्वाद चाहूंगा। भाई राम जगत में एक है, राम जगत में एक है, भाई चांद अर सूरज दो। बोलिए मुसाफिर मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। रू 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 रू। जू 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 जू। हाय, ला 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 ला। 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 ला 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 ला। ला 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 ला। हाय, ला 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 ला। ला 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 ला। जवाब सही है। ज्ञानी तो तू सै। बस जवाब सही है भाइयों। इसका मतलब ये आधी 50% बहू बन ली। ओहो, 50%। और? ये बता, 5 एक परसेंट मान। ओ ताऊ, म्हारे दोनों का अब थोड़ी देर में ब्याह होगा, तू कन्यादान और कर जाए भी, फेर आगो तू गैल जुटा। चलिए भैया। आजा। हेलो। हाँ। इसका मतलब आधी बहू बन गई जब आधे आधी कोन्या, 5 एक परसेंट। क्या मतलब? 5% बहू है मैं तेरी अभी तक। फिर आगे क्या रह गया? ये तो मुसाफिर मेरे सवाल थे, इनके अलावा मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पर मैं रहूंगी। शर्तों के आधार पे बहू बनेगी? हाँ। बता के शर्त? कि मेरी गैल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं से, और 16 शर्त पुगानी होंगी, हांसी खेल नहीं से। तेरी 16 शर्त बता, मानेंगे। कदे तेरे हाथ पग नहीं भींचूं। मत भींची। कदे तेरा खाना नहीं बनाऊं। ठीक से, चाहे आप पे बनानी पड़ जा, मंजूर है। तेरे बर्तन भांडे नहीं मांजूं। जब रोटी नहीं बनाओ तो बासण में के ठोकर मारेगी? इन लत्ता ने भी नहीं धोऊं। नए पहरेगा पर राजा आदमी, रोज बनवाऊंगा नए। मंजूर है। तेरी सेज नहीं बिछाऊं। अरे मंजूर, आप पे बिछा लूंगा। अरे सेज में सारी चीज समझ जिए कदे। सेज नहीं बिछाऊं। अरे चल ये तो तू मंजूर कर लेगा। सब तै मोटी शरत सुन। सेज के कन्ने तै आवेगी? दूर दूर इन्होंने करूंगा क्या? दूर तक करूंगी। सुन ले। तो क्या करिए, ब्याह में बुलवा दूंगा। अच्छा, ब्याह तो जब बुलवा को, सुन मेरी बात सुन। हाँ। सब तै मोटी शरत सुनो। हाँ। दिन में रहूंगी और रात में ना रहूं। ए! रात को कहाँ जाएगी? कितई जाओ। भले घर की औरत दिन में भी घर रहती है, रात को भी घर रहती है। मैं कोन्या भला घरां की। हे मेरे राम, ठीक है, मंजूर है, रात ने मैं तेरे साथ चालूंगा। 7 साल का पर्ची बनावा को तू। कोई अच्छी फंस गई भाई। मंजूर है। मंजूर है। ब्याह कर। एक शर्त और सुनो। ए मेरी बुआ, के रह गए? अरे फूफा सुन तो सही, अभी रुक जा, तेरा जोर तो ही पड़ेगो। बता। जै तू मेरे तै बोल्या। मैं बोल्या? जै तू मेरे तै बोल्या तो तू मेरा गुलाम, और मैं तेरे तै बोली तो मैं तेरी गुलाम। जुणसा पहला बोल्या, असल बाप का कोन्या। मतलब ना तू बोले ना मैं बोलूं? हाँ। अरे धणी बीर साहबा यार, तू मेरे सुख दुख की लिए, मैं तेरे सुख दुख की लूंगा। मैं तन्ने देऊं कोन्या सुख दुख की। दिन में रहेगी, रात को नहीं रहे, बोले कोनी, मतलब गूंगी बन के रहेगी। बिल्कुल गूंगी, लठ भाठो। फिर तन्ने मालूम, मैं तो पाडी गेल ब्याह कर लिया। ओहो, पाडी, पाडी का भी कई फायदा ही, वो काम भी नहीं करने की मैं। मंजूर है। मंजूर है। हाँ। अरे फिर ब्याह करके क्या करेगा? तेरी अकड़ काटनी है। अकड़ काट दे, आजा पवन। और दक्ष चिकन कॉर्नर ढोर खुर्द से भोलू गुज्जर जयलाप साहब 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। भोलू गुज्जर जी का धन्यवाद। सुन ले मुसाफिर, सवाल और सुनो। अरे किसने मांगा? हेलो, ए, रुक ना। भगवान, दिन में रहेगी, रात को नहीं रहे, बोल ले भी तू नहीं। तो श्याणी मेरे घर में न्यू कूदती रही है, मेरा जी लगे रहेगा। न्यू भी दिन में ही कूदूंगी, रात ने एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरिया की नगरी आच्छी, किस तरिया का आच्छा भूप। कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। हाय माली मांगे, माली मांगे, माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, हाँ। सच्चा बालक अच्छा भूप। साजन मांगे, आहा। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। अरे कौण करते दान सभा में, किसके भरे रहे भंडार। अरे कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। अरे तेरा मेरा ब्याह हो जा ते, राजी हो जा सब संसार। तेरा मेरा ब्याह हो जा ते, राजी हो जा सब संसार। के कही? कौण करते दान सभा में? पीछे देख भाई, संदीप चौधरी आ रहे। हाँ। ये दानी करते दान सभा में, दानी करते दान सभा में, तो धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मी चंद के ब्याह हो जा, लख्मी चंद के ब्याह हो जा ते, राजी हो जा यो संसार। लख्मी चंद के ब्याह हो जा ते, राजी हो जा यो संसार। एक सवाल सबसे करना। ये हमारे साथी कलाकार है गोद बड़ाव से ही, भाई सुरेंद्र 100 रुपए भिजवाए हैं, आया कोन्या, मैं नाराज सूं। मैं तो फोन कर रहा था, अगर सुन रहे तो मंच पे आ जाए, ताली बजा दो बच्चे को, बहुत अच्छा लड़का है। आइए। अब सुनना मेरे सवाल। हाँ। सब सवाल आपने अच्छे से जवाब दिया। हाँ। लास्ट का सवाल। बता। हे रे कौण जगत में जागता? ए, ये सारे जागे हैं? ना, नीचे तो तले तो सोच, इनके भीतर भी कुछ सोवे से। तले तो सोते हो के? और? हे रे कौण जगत में जाग रहा? हाँ। और कौण रहा पड़ सो? दादा ने कहा आज भाई पाप जगत में जाग रहा, लोगो पाप जगत में जाग रहा, और धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क। तेरे लगता नहीं दिल कहीं बिन आपके, ओ जिए तो जिए कैसे, हाय बिन आपके, ओ जिए तो जिए।